ओम जय श्री कृष्णचंद्र श्रीमद्भागवत चतुर्थस्कंद अष्टमोध्याय ध्रुवचरित। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। अमृत वचन के बदन शांति क्षीर निधि मध्य हस प्राये श्री शांति हेमंत मुनि करो सन्मिधे देखी संभ्रम चित्ते उठेरा आसन उपेक्षी कपाए कर संभूत मणि मुनि को प्रणाम करा हर्ष बरणे आनंदे मुनि को पारे ध्रुव कर जोड़ी कही कोमल वाणी विनय आचरी उत्तन पार विजये सुनिते ओरे शरीर विवहिले मोहिए घोर संसारी ध्रुव नाम बोलाई अध्रुव नाम मोर निर्मल मानसे मोहि मंदिर बारो अनाथ होई मिले घोर कानने सनाथ होइले तुम्बर रसने निराश शरीर मोर काज नाही वंचित होइले नृप सिंहासने मोहि पूर्वे कोटि जन्मे न करी तपराशि एवं करी चित्त नृप सिंहासने बसी एनु मुनि चित्ते पशिले वनस्ते स्थिर भावे मन मोन न रहे अंतर्गते हेमंत ध्रुवर वाणी सुनि मुनि गणे तार मुख चाहिसे कहते जाने जाने स्वभावे मधुराकृति देखिता बरन सुरारु अधिक कहे मधुर वचन अति दया चित्त बसी ध्रुवर समीपे दया चित्ते मुनि बोलती के ऋषिर्वाच आहे वाक्य विशालाख्यो मोहियाय सुत विचारिनो पाहिलो तहर अंतर्गत निवेदन कारण आम्भर आगे कह तोर वाक्य आम्भଙ୍କୁ লাগিলা সন্দেহ স্বভাবে বালক তোর কত চিন্তা নাহি রায়পুরে জননীর সঙ্গে থাও তুই আধি ব্যাধীন দেখুত তোর শরীরে নিবেদিকায়ন আম্ভর আগরে যুবাকালে ভোগ জীবে ন পান্তি নরে স্বভাবে বৈরাগ্য জন্ম হই শরীরে সপ্তদ্বীপ মধ্যরে টুকুময় স্বভাবে
কি কারণ কাননে পশিল ভাবে যুগান বুদ্ধ নহু ব্যাধিরে নাহি বালকারে অরণ্যে পশিল কাহি পাই হেমন্ত পোখারি শুনি মুনিঙ্গ বচন গজ গজ বাকি কহে নৃপতি নন্দন শুনো হে সকল মুনিগণ ধীরে বেদ্য কারণ কহি তোমার সামরে আয় সেবা অতিমতি জননী পেশিরা মোরাতি পিতাই নেই বসাইরা পিতাঙ্ক চরণে মোহি নমস্কার করি উভা হইছি শিবরাত্রির বস্ত্র ধরি মোর ভাই উত্তম দেখি পিতা করে মহি বসিবা গয়াই রইলি চঞ্চলে তাহা দেখি অসুরই মোর মাত সপত্নী অনেক হর্ষণ করা সৌতনি জ্ঞানী আপন প্রত্যক্ষ করা উত্তম স্বভাবে অনেক নিন্দিয়া মতে নিন্দিত প্রশ্রয়ে অভাগিনী গর্ভে হেলা জনমত হল দেখতি ভাগ্যবন্ত মহরত মর হে গর্ব জন্মের রূপ সিংহাসন পাই মর গর্ভে কোকিপা জন্ম নলহিল তুই ওম জয় শ্রী কৃষ্ণ চন্দ্র।